जब मेरी सगाई हो जावेगी तो मैं ऑफिशियली तरीका ती सबने बता दूंगी कि मेरी सगाई होगी है। और बात सगाई की सबके घर में चाल्या करे, तो उस चीजा ने इतनी बड़ो बवंडर मत बनाओ, क्योंकि मैं तो एक बार भी ना कही है कि मेरी सगाई होगी। इस गब्बर की हरकत देखो। चाला पाड़ दिया भाई साहब। राम राम भाई सारा ने, राजी हो तो राजी रह्या करो। गाइस, आप सबको स्वागत है चिक्का यादव व्लॉग्स में। और मेरे हिसाब से सब बढ़िया होएगा, क्योंकि अब मैं व्लॉग भी ना डाल रही। जो मन्ने देख कर राजी कोन्या, वे और भी राजी होएगा कि सही है व्लॉग ना डाले, बट ऐसा कुछ भी कोन्या। जलन वाला नहीं जलता रहेगा, मैं डेली व्लॉग डालूंगी। बस बात यह है कि जब सपोर्ट ना मिले ना, जब मेरा मन कोन करे व्लॉग बनाने को, तो आज मैं ना एक स्पेशल चीज, मतलब मन्ने लेके कुछ बात फैल रही, मन्ने लेके कुछ लोग ना, मतलब वो बोल्या करे ना, कह के खाज होया करे, तो वो खाज मेटनी जरूरी है। तो मेरी सगाई को मुद्दो बना राख्यो है। यार, मैं इतनी फेमस भी ना हूँ यूट्यूब पे, फिर भी लोग मतलब मेरी सगाई को मुद्दो उठा राख्यो है। क्यों? कुछ लोग आए के घर कह रहे हैं, कुछ डीएम कर रहे हैं। यहाँ तक कि मेरी दोस्तां ने भी कंफ्यूजन है बहुत बड़ो, एक सगाई हुई है ना हुई है, तो मैं सबको कंफ्यूजन मेटनो चाहूँ। और जो बिना बात की बात बना रहे हैं ना, उनने तो मैं कुछ कोन कह सकूँ, बट जिसने नू लग रहो ना कि हाँ भैया की एंगेजमेंट होगी, सगाई होगी, तो पहली बात तो या कि अभी तक मैंने कोई भी वीडियो ऐसी ना बनाई है कि मेरी सगाई होगी, कोई भी मेरा व्लॉग ऐसा ना आया ही, फिर क्यों लग गया तमने कि मेरी सगाई होगी? अगर मैंने एक दो व्लॉगा में थंबनेल डालो है कि क्या मेरी सगाई हो गई, मेरी सासू माँ ने मेरे लिए ये भेजा, फिर मैंने ये चीज़ भी मैंने बोली कि मेरी तो सगाई ना हुई है तो मेरी सासू माँ कित तै होगी, फिर क्यों, मतलब क्या चीज़ ने लेके थम नू कह रहे हो कि तेरी सगाई होगी, है ना? तो अभी तक मैंने कोई भी चीज़ ऐसी मेंशन ना करी है कि आपने यह चीज़ लगे। और आप मतलब कुछ लोग जो ही, जो मेरे आसपास का ही, जो मेरे घर आए के पूछी मेरी मम्मी ने, छोरी की सगाई कित करी, या फिर जो मेरे कन डीएम कर रहे हैं, जीजी आपकी सगाई कित करी, मैम आपकी सगाई कित करी। तो यार सगाई ना जने हमारा एक पहाड़ है, उन डोसी को पहाड़ बोली, जो डोसी को पहाड़ हो वो है। समझ में ना आ रहा यार, के कहूँ के ना कहूँ। तो मैं जब भी व्लॉग में चीज़ बोली, आप नू सोचोगा कि तन्ने या बात व्लॉग में बोली थी, तो मैंने आज तक नू ना कही है कि मेरी सगाई होगी, आज तक नहीं बोली। मैंने हमेशा या चीज़ लगाई है मैं, क्या मेरी सगाई होगी, तो क्या को मतलब क्या होया, के होया कर, मैंने नू बता दियो तम। और एक मतलब कोई मेरी मम्मी ने नू कही है कि जब छोरी कह रही है कि मेरी सगाई कर दो, मतलब मैं कह रही हूँ मेरी मम्मी ने व्लॉग में, या चीज़ मैं आज तक ना बोली कि मेरी सगाई कर दो, हंसी मजाक हम सब कही। तो उस चीज़ ने लेके है ना, मेरी मम्मी ने रास्ता में कोई नू कही है कि जब छोरी कह रही है सगाई कर दो, तो हम सगाई क्यों ना कर रहा? के कहूँ मैं चीज़ में, जब मैंने करनी होगी तो मैं कर लूंगी। और हाँ, एक चीज़ और, जब मेरी सगाई हो जावेगी तो मैं ऑफिशियली तरीका ती सबने बता दूंगी कि मेरी सगाई होगी है। और बात सगाई की सबके घर में चाल्या करे, तो उस चीजा ने इतनी बड़ो बवंडर मत बनाओ, क्योंकि मैं तो एक बार भी ना कही है कि मेरी सगाई होगी, तो मत करया करो। और मन्ने अच्छो भी ना लगे। जब मेरी सगाई होगी तो मैं बता दूंगी। और मैं नू कह रही, मेरी सगाई हो जाओगी तो के करेंगा यार? लोग के करेंगा? होया पहले ही, अरे मेरी सगाई ना होवेगी, अगर थम या चीज फैला दोगे तो सगाई होगी, तो सगाई होगी। कोई देखण वाला होगा बेचारा उल्टो भाग जाओगा, एक तो सगाई हो रही, के करा ना, तो मत करो, मत करो। बस यही चीज़ बताने खातर आज मैं आई थी कि आप लोगों के दिमाग में से यह चीज़ मेट दूँ कि मेरी सगाई हुई है कि ना हुई है। अब मैं खुद बोल रही हूँ, मेरी सगाई ना हुई है, होएगी जब मैं आके बता दूंगी, व्लॉग भी डालूंगी, वीडियो भी डालूंगी। तो अभी तक कुछ ना है, तो अभी तक मत फैलाओ यार, मत फैलाओ। और बताओ, सब बढ़िया हो? बढ़िया रहा करो भैया। अभी मेरे 2-4 दिन से मतलब कोई व्लॉग ना आ रहा, वो रीज़न भी यही है कि आप लोग सपोर्ट ना कर रहा। जब सपोर्ट ना मिले ना, मन कोन करे यार कुछ भी चीज डालण को। एक तो ना सारा दिन फोन को स्पेस भर जावे है व्लॉग का चक्कर में, और फिर आप लोग सपोर्ट ना करो, तो ए वजह से मैंने मिनी व्लॉग स्टार्ट कर दिया कि डेली मेरे मिनी व्लॉग आवे। देख लियो, जैने भी ना देखे ही जाए के मिनी व्लॉग डेली आवे है। मैंने सोचू यार, हम फुल व्लॉग पे सपोर्ट कर, फुल व्लॉग में यो होया करे कि मैं अपनी फैमिली में जो कुछ भी हो रहा है, वह अपने हर चीज़ अपने दिखाऊँ। और मिनी व्लॉग में कुछ भी ऐसा खास ना आया करे, मतलब ये छोटी छोटी चीज़ है ना। तो देख लो, सपोर्ट कर दिया करो, फुल व्लॉग डेली आबो करया करो अपनो सपोर्ट, जितनो सपोर्ट उतनो बढ़िया व्लॉग। तो अब आपके ऊपर डिपेंड है। बाकी आज को व्लॉग भी मैंने स्टार्ट कर दियो है, तो देखा हाँ आज को दिन कैसो रहे, कैसो ना रहे, अभी तक मैंने कुछ ना पता। करते हैं ट्राई। गाइस, मैंने है ना इंस्टाग्राम पे एक रेसिपी देखी थी अमरूद चाट की, फेर के मेरा में भी जोश आ गयो और मेरी मम्मी अमरूद तोड़ के ले आई थी, क्या खाती। अब नू ना बेरो किसोक बनो सै, नाश तो ना कर दियो अमरूद को, ना तो वह खा लेती कम से कम। अब बेकार बने होगो ना तो मारेगी डंग ती। दिखाऊं लाल मिर्च गेर गार के, एमे मैं गेर सक लाल मिर्च और सफेद नून आओ सो, सफेद नमक, नून को नाम लेऊं, और कालो नमक और हरी मिर्चा की चटनी पड़ी थी, वह डाल ली है। टेस्ट करके बताऊं किसोक के सौदो बने हुए। मैं अमरूद को नाश ना पिटो, सच में स्वाद है भाई। एक पर लेकर दे। खा के बता पहला, सही है ना? खराब ना करो ना। नींबू कोन था, नींबू तो और भी स्वाद लगता, मन बेरो ना तो इसो स्वाद बन जाओ। तुम भी ट्राई कर सको, रेसिपी तुम बताई दिए, देख लियो। इस गब्बर की हरकत देखो। चाला पाड़ दिया भाई साहब। छोरा की साइकिल ने क्यों तोड़ रही है? हैं? कते मेरी मम्मी का ही नाप की है साइकिल भी। वीडियो बना दी तेरी? सही में? पापा ने कह दूंगी, तांस की साइकिल तोड़ दी बैठ के। लग गया था ना, डर ना लग गया। मुझे फोन चाहिए। क्या करेगा? देखूंगा। क्यों देखेगा? सबसे पहले सर्दी है, तो कंबल से बाहर ना निकलियो, नहीं तो। क्या कर दिया तू? एक उल्टा बोला देख। डांस। एक छाया ना दिख रही के फोन में। हाँ। मुंह लग जड़ी डाइन की जो काले से गाल रो रहा है। काले से जहान लग रहा है, काले से गाल दिया। आज मैं तने काली दिख रही हूँ। ना, सुंदर दिख रही। वहाँ से नु कह, तू काली हो गई, आज मैं काली दिख रही है। ठीक है यार। वहाँ से नु बोलो, काली होगी तू। मेरे बाप का डैडी बैम पाड़ दी, मैं जिम्मण जाऊंगी, काली होगी। फिर जिम्मण काला आदमी ना जा सके। ना, ये मेकअप करूंगी थोड़ा सा। पहला नु ही चली जाती बिना मेकअप। ना भाई, गाइस कमेंट करके बताइए, निको काली लाग रही है क्या? गाइस, हमारे लाला ने देखियो एक बार, पड़ोस ब्याह में जिम्मण जा रहो सा, मेरे ब्याह में जिम्मण जा रहो सा। जींस न्यारी पहरी से, देख मारे से। गांव को ब्याह से, जुत्ती काढ़ के खड़े हो रहे से। कपड़ा देखो एक, जींस न्यारी गाड़ी से। हैं? देऊंगी तो टेंट में। तो मैं ना मारा। गाइस, डांस तो भाई पैक हो गो से। और मैं तो कुछ कोनी पहर जा, मैं तो भाई जाडो लग गया, तो मैंने सोच रही हूँ कि नहीं थोड़े इनको ही देख। गाँव का ब्याह में नहीं हुआ करे कि मैं पहर जाऊँ, बट मानी को तुम कहिए पहर ले जींस जांस। बाकी मैं कोट सेट पहरे हूँ, सही लग रहा है। निक्को की राय और ले लूँ एक बार। लाली, मन्ने भी चेंज कराना की जरूरत है कोना? भाई फोन पे ध्यान दे रखे हो या। ए! सही बता। यार, जाडो लाऊंगा। बता ना। जाडो लागेगो। करूँ चेंज, कोई मन्ने थोड़ी न देखेगो। म्हारे भाई ने देखेगा। नु घर से कोई जानन वालो मिल गो तो मिल जाओ, तो मिल जाओ के। सही बता, मेरा मन थोड़ा कम है। गाइस, जब कही जी तो पहर के आना पड़ेगा। तो गाइस, मैंने चेंज करके या ड्रेस पहरी है। और एक चीज बता दूं, निक्कू बर कट कर थी चेंज करने खातिर। गाम में तो कोई दिक्कत कोनी थी, बोले मैरिज प्लेस में जागी तो थोड़ा कपड़ा तो ढंग का पहर ले, वही तो इंस्टाग्राम पर यूट्यूबर बनी डोला और ऊपर ती व्लॉग और शूट करेगी वो तो जाके नाइट ड्रेस में, तो जिसकी वजह से मैंने चेंज कर ली है। बाकी सही लग रही हूँ, नू देखो, सही लग रही हूँ ना? मेरे थोड़ो शीशो थोड़ो धुंधलो सा, आज मैंने थोड़ो काम मन लगाए का ना करो, शीशो साफ कोन करो। तो जब मैं थाने सीधी नू शकल दिखा रही हूँ, बाकी कमेंट कर दियो मैं कैसी लाग रही हूँ। सुंदर तो मैं हुई। हम भी तो जा रहे हैं, तो मुझे भी तो दिखा। सुंदर तो मैं हुई, है ना? बता। दिखाओ ना यहाँ। सुंदर तो हम। तू तो तैयार होया, बाद में दिखा दे। तैयार होने में किमी लगाया से, किमी कोन लगाया, लिपस्टिक लगाई है। बैंगली सी फोटो। बैंगली सी, तू दिखी बैंगली सी रही है। चल। अरे निकल जान दे। प्रेगनेंसी का सिम्टम्स होया करे ना। ये दरवाजो बंद कर दो यार मम्मी, सर्दी आ रही है। ठीक है। चेंज कर ले कपड़ा। हैं? निक्कू ने ना इमली घाल ली थी जेब्या में। चोरटी ले बना। मैं कह रही कि मैं रोटी ना खाती। गाइस, जिब मैं सर भाई कपड़ा वपड़ा भी चेंज कर लिया, गुद्दड़ गाबड़ा में भी बड़ गा हाँ, क्योंकि जाडो बहुत भारी हो रहा है। मैं तो जिम का जब नू काँप रही थी। तो गाइस, आज को मेरो कहना यो था कि सगाई वाला मुद्दा ना मत ठाया करो, जब होवेगी मैं बता दूंगी। और व्लॉग ने खूब सारा सपोर्ट करा करो, शेयर कर दिया करो। अरे खास लेने दो। और हो सके ना, जितना भी लोग मेरा व्लॉग देखे ही, वे व्लॉग ने शेयर भी कर दिया करो, ताकि मन्ने भी थोड़ा सा सपोर्ट मिल जावे। और ये माँ बेटा भी के कर रहे हैं, दूध पी रहे हो मेरे बेटो। दूध पी रहे हो। और गाइस, ये सोफो से छोटो सो, देखो पड़ने ही हो रहा है कतई। अरे पर इसो बारो कामड़ो लेकर आ गई। क्या कर सकते हैं, एक दिमाग का आगे खाली है ना। हमारे बच्चे पैदा होंगे तब एहसास होगा सर्दी क्या चीज होती है। तो गाइस, आप लोग ने सपोर्ट कर, जब वो बाहर निकल रहा है। सपोर्ट कर दो। मैं मिलूँ थाने अगला व्लॉग के साथ साथ। Bye bye. साथ साथ क्यों निकल रहा मुंह माती? अगला व्लॉग के साथ। Bye bye.